नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। आज हम जौना किताब के बात करे जा रहल बानी, एक किताब के नाम हटे काव्या। संपादक ये किताब के हैं सुरदेव पाठक पराग जी। साहित्य कला मंच गोरिया कोठी सिवान से ये किताब प्रकाशित भइल बिया। भोजपुरी साहित्यांगन पर ये किताब लागल बिया। एक किताब के प्रकाशन वर्ष हटे 1993। कविता, गीत, गजल, नवगीत और कुछ उल्था रचना अनुवादित से एक किताब भरल दिया। एक किताब में भोजपुरी भाषा साहित्य, कम से कम काव्य साहित्य के लेके यदि एक किताब के देखल जाओ तो एकरा के अजगुत थाती मानल जाए। 1993 में 205 गो साहित्यकार लोगन के रचना के संकलन अपने आप में बहुत जरूरी आ एगो दुरह काम बा। जरूरी ऐसे कि समय समय पर यदि साहित्यकार लोगन के नाव और उन लोग के रचना के संकलन होत रहे तो वो भाषा और साहित्य खातिर बहुत जरूरी काम हटे। बहुत कहे से कि आगे के राह तैयार करेला उ। और दुरह ऐसे कि भोजपुरी खाली साहित्य ना, भोजपुरी के साहित्यकार लोग भी छितराइल बा। आसानी से उन लोग के ना रचना मिलेला ना वो लोग मिलेला। तो ऐसा समय में 205 लोगन के संकलन कई अपने आप में बहुत बढ़न काम रहे और बहुत जरूरी भाषा और साहित्य खातिर, खास करके भोजपुरी भाषा और साहित्य खातिर बहुत बढ़न काम रहे। संपादक सूर्यदेव पाठक पराग जी लिखत बानी कि 2.5 साल एक किताब के संकलन में लागल बा। ध्यान करी 1993 है जब मोबाइल ईमेल इंटरनेट के उतना चास बास ना रहे चाहे ना रहे। वहाँ के लिखतानी सुरदेव पाठक पराग जी लिखतानी कि अनुनय विनय निहोरा करजोरी करके एक कुल रचना के जुटावल बा। एक किताब के बुनियाद धराई बिगुल पत्रिका के कविता विशेषांक से 4 अंक ओकर कविता विशेषांक आयल बिगुल के। वो 4 अंक में जो कविता गीत आई रहे उहे एक किताब में शामिल भइल। एकरा अलावा 15 गो साहित्यकार लोगन के रचना जौन बटे जौन की बिगुल में ना प्रकाशित भई रहे बाद में आयल उ एमे शामिल भइल। काव्य किताब में वो साहित्यकार लोगन के रचना के संकलित कइल गइल बा जे समकालीन रहे, यानी कि 1993 में जे समकालीन साहित्यकार रहे, जे उस समय रहे, जे भोजपुरी में लिखत रहे, जे भोजपुरी साहित्य से जुड़ रहे, वो लोगन के रचना के में जोड़ल गइल बा। 1991 से 1993 साल के सफर में, मतलब करीब 2.5 साल किताब के लागल बटे। अप्रैल मई में किताब 1993 में प्रकाशित भई। 1991 से किताब के बुनियाद पर काम शुरू हो गई रहे। हर तरह के रचना, हर तरह के विचार, हर तरह के सोच में पढ़े के मिली। जैसे कि हम बतौनी है, एकरा में गीत बा, कविता बा, मुक्तक बा, गजल बा, हाइकू बा, नवगीत बाटे, कुछ उल्था रचना भी बाड़ी स जौन की अलग अलग। अब हमरा मालूम, अभी किताब पढ़त रहे तबे एगो कमेंट हुए तो ऐसे हमरा मालूम पड़ल हटे कि एमे कुछ उल्था रचना भी बाड़ी स शायद, संभवतः। अब ओके देखे के पड़ी। बाकी काव्य साहित्य के लगभग हर विधा से ये किताब सुसज्जित भी है। तो 1991 से 93 साल के सफर में काव्या के संकलन के भीतर हर विचार, हर तरह के रचना पढ़े के मिली। ये किताब के और कगो उद्देश्य के संगे संगे इहो रहे कि वो घड़ी, यानी कि 1993 में भोजपुरी के जे साहित्यकार बाटे, माने जे भोजपुरी साहित्य में लिखा था, वो लोगन के काव्य सृजना जो कर रहल बटे वो चीजन के संकलित कइल जाओ। महेश्वराचार्य जी ये किताब के बारे में कहत लिख रहल बानी कि कोशिश यह रहे कि वो घड़ी के मय साहित्यकार लोगन के रचना एक किताब में समेटल जाओ। बाकी 250 लोगन के रचना के संकलन के बाद ऐसा बहुत सारा भोजपुरी के साहित्यकार रहे जेकर कविता गीत जोन बा किताब में शामिल ना हो पाओ, वो लोगन से जुड़ाव ना हो पाओ, चाहे वो लोगन के रचना समय से ना मिल पाओ। ये महेश्वराचार्य जी लिखतनी। ये किताब के बारे में लिखले बनी अंग्रेजी के यहाँ के
प्रोफेसर रहनी है डॉक्टर विश्वरंजन जी। वहाँ के लिखत तनी कि काव्या के भोजपुरी के किताब के नाव जौन बा भोजपुरी कविता के इंद्रधनुष होके के जाए। रौदाई इंद्रधनुष शीर्षक से अपन बात लिखत डॉक्टर विश्वरंजन जी कहतानी कि भोजपुरी में काव्य साहित्य के विविध रंग बाटे और वो विविध रंग के संकलन ही किताब ही हटे। हमरा ये अचानक ही किताब हमरा के अपना और घिचलस। हम बहुत सारा किताबिन के सूची बनौले रहनी जौना में इहो किताब रहे, किताब जौन पढ़े वाली किताब वाली सो फोल्डर में। तो एक किताब के नाव शामिल रहे, हमरा प्रायोरिटी में ये किताब ना रहे, माने हम ओकरा में रखले बनी कि पहले हमरा कौन किताब पढ़े के बा, तो प्रायोरिटी में ये किताब ना रहे। बाकी रे किताब के जौन आवरण थी बा चित्र बाटे तो हमरा के अपना और खिंचलस। एगो तो नाव भी काव्या बड़ा अलग तरीका के नाव रहे और दूसर एक आवरण पांडे सुरेंद्र जी के बनावल हटे। ई हमरा के खिंचलस। आई किताब हम पढ़नी हटे। रउआ सब ध्यान दे, पिछला कुछ दिन से आखिर पर बहुत सारा गीत गजल लागत हटे पिछला 4-5 दिन में, वो कुल यही किताब से है। अब ई किताब के कुल खूबी बाटे। एक किताब में जोन हमरा कमी लौकल हटे, माने एगो पाठक के नजरिया से चाहे भोजपुरी भाषा साहित्य में हम जोन देखा तानी वो हिसाब से जोन हमरा कमी ये किताब में लौकल हटे वो बारे में बताब कि 205 लोगन में मात्र 9 गो महिला साहित्यकार लोग बाटे, यानी कि मात्र 9 गो महिला साहित्यकार लोगन के रचना एक किताब में बिया। ये अपने आप में एगो कमी के रूप में हम देखा तानी, कहे से कि भोजपुरी में जहाँ पर जोना समाज के भाषा जोन बिया, भोजपुरी भाषा के सदियन से लेके चले वाला जे लोग बा वो आधी आबादी भी है, महिला लोग बा, वो महिला लोगन के रचना में बहुत कम बा। ई तनी एगो सोचे वाला बात बा। दूसर जोन बात हमरा खटकल हटे किताब के लेके, किताब के संपूर्ण हो जाते किताब यदि 205 गो साहित्यकार लोगन के कम से कम संक्षेप में परिचय रही। संक्षेप में परिचय से माने यह बाटे कि दुर्गा शंकर प्रसाद जी के की जोन किताब दिया भोजपुरी के कवि और काव्य, तो वो किताब में भोजपुरी के कवि और काव्य में संक्षेप में परिचय दिहल बाटे। साहित्यकार रचनाकार के एगो दूगो गीत बाटे। वैसे ही एहू किताब के होखे के चाहत लटे। असंभवतः ये किताब भोजपुरी के कवि और काव्य भाग 2 के रूप में सोझा आई। कहे से कि 205 गो साहित्यकार 1993 में लिखा दिया। समय समय पर ऐसा कुल संकलन जरूरी होला। दुर्गा शंकर प्रसाद जी काफ़ी पहले जन बा भोजपुरी के साहित्यकार लोगन के, भोजपुरी के रचनाकार लोगन के रचना के संकलन बनौनी जौन की आज़ादी से पहले के रहे। तो ऐसा समय में ये एगो किताब हस्ताक्षर बन सकत रही है भोजपुरी काव्य संकलन के, काव्य साहित्य के। यदि एकरा में तनी परिचय भी जोड़ दिहल जाए तो हो सकेला बहुत सारा नाव छूटल होखे। हो सकेला कि एक किताब के लेके एक किताब के वजह से यदि आगे आवे वाला समय में चाहे वर्तमान समय में जो भोजपुरी प्रेमी लोग बा, भोजपुरी साहित्य पर काम करे वाला लोग बाटे, एक किताब के रेफरेंस लेके भोजपुरी कवि और काव्य के भाग 2 के रूप में एगो आकार दे दे। फिलहाल हम ये कहब कि आज के समय में यदि भोजपुरी से तनकी और वह सबके जुड़ाव बाटे तो एक किताब के जरूर पढ़ी। भोजपुरी भाषा साहित्य के लेके, खास करके भोजपुरी में काव्य साहित्य के लेके जो लोक से अलग बा, लोक गीतन से अलग बाटे, ओ के लेके ये किताब अपने आप में संपूर्ण बिया। परिचय के कमी बा, परिचय साहित्यकार लोगन के एमे नहीं खे। बाकी वो कोनो 1993 के चुकी है तो वो लोगन के परिचय भी हमनी के सोझा मिल जाई। बहुत जगह उन लोग के किताब भी हमनी के सामने बिया, भोजपुरी साहित्यांगन पर पढ़े के मिल जाई। बाकी सब मिला के 205 साहित्यकार लोगन के, रचनाकार लोगन के ये किताब संकलन बहुत ही बेहतरीन बाटे। एकरा में मात्र शायद एगो साहित्यकार के, महेश्वराचार्य जी ये बात के पॉइंट आउट के लिए बनी कि एगो साहित्यकार के 2 गो रचना बाटे। ना तो देखल जाए तो ये किताब हर साहित्यकार के एक रचना बाटे और 205 गो रचना, 206 गो रचना रुआ एक किताब में पढ़े के मिली। 205 गो साहित्यकार लोगन के बारे में पढ़े के मिली। अद्भुत किताब बिया, जरूरी किताब बिया। यदि भोजपुरी भाषा साहित्य के पढ़े के चाहतनी, भोजपुरी भाषा में कुछ बेहतर पढ़े के चाहतनी तो ये किताब रुआ सब खाती हम रेकमेंड करतनी। जरूर पढ़ी सब है। ये किताब के किने के जरूरत नहीं है। ये किताब भोजपुरी साहित्यांगन पर पढ़े के आसानी से मिल जाए। हम फिर हाजिर होखब कोनो वीडियो लेके, भोजपुरी भाषा साहित्य के लेके।
तब तक इजाज़त दी। प्रणाम। अजय भोजपुरी।